भाई, एक बूढ़ा था, उसके बाळक उसकी अच्छी सेवा पाणी नहीं कर रे थे, बुढ़ापे में उसकी देखभाळ नहीं कर रे थे, वो बहुत दुखी था। अर जी वो अपणे टाइम पे कमाए धमाए करै था, उस टाइम पे उसकी एक सुनार के की गैल यारी थी, उसी पे तै टूम ठेकरी बणवाई, बाळक ब्याहे, अपणा धन दौलत, अपणे अच्छे बुरे दिनां का साथी उसका वो सुनार था। जब घणे दिन हो गए सुनार नै, वो बूढ़ा हो गया, ना मिलण गया, तो सुनार नै सोची, "चल आज मैं मिल आऊँ उसतै, अपणे दोस्त तै अपणी।" तो सुनार उनके घरां मिलण आ गया। उसनै आके देख्या, 1-1.5 घंटा हो गया, ना कोई चाय पाणी लेके आया, ना कोई बोलण आया, ना बैठण आया। तो सुनार का कहण लग्या उसतै, न्यू कह, "मन्नै इसा लगै बाळक तेरी सेवा पाणी अच्छी ना कर रे लगै।" भाई न्यू कहते ही बूढ़े की आंख्यां में पाणी आ गया, भाई बूढ़ा रोण लग्या। सुनार बोल्या, "रो मत ना, मैं करूँगा तेरा इलाज।" उसनै ठा के कहण लग्या सुनार का, न्यू कह, "तेरे पै कोई टूम ठेकरी है?" बोल्या, "मेरे पै तो कुछ भी ना, एक कान्ना में मुरकी पहर रहा हूँ, बस ये है।" बोल्या, "तो यही दे काढ़ के।" अब सुनार उसकी मुरकी ले गया कढ़वा के, और सुनार के नै बणाए 50-60 सिक्के लोहे के, और भाई उनके ऊपर वो मुरकी पिंघळा कर उसकी पालिश कर दी सारे सिक्क्यां के ऊपर, तो वे ऐसे लगैं जणू सुन्ने के सिक्के हैं। और दे के अगले दिन आकर बूढ़े तै दे के चले गया, न्यू बोल्या, "इनकी गिणती जिब करियो जिब तेरा पोता रोटी लेके आवै, और देइयो मत ना, फेर ठा के ना जैसे पोता तेरे धोरै आ जा, लको लेइयो।" न्यू कह, "अच्छा।" अब भाई अगले दिन पोता रोटी लेके आया, तो बूढ़े नै धर के रिजाई में अपणे उनकी गिणती शुरू कर दी। वे खण खण बाजैं, जिब वे खण खण बाजैं तो पोते नै देख ली, भाई दादा तो कुछ ले रहा है। अब वो पोता दे के रोटी भाग्या गया, उसनै जाके अपणी माँ तै बताई कि दादा तो कुछ ले रहा है, उसमें बाजै था कुछ सिक्के से और गिणती कर रहा था। उसकी माँ नै सोची, "देखूं बाळक है, झूठ बोलै के सच्ची है।" अगले दिन उसकी माँ सब्जी रोटी लेके और अपणे आई, बोली, "ले बाबा, रोटी खा ले।" अब बूढ़े नै भी देख ली, जैसी वो दूर तै आ री थी, बूढ़े नै वो फिर गिणती चालू कर दी अपणी, और जैसे ही वो बहू धोरै आई, उसनै ठा के वे फिर लको ली। तो वा बहू कहण लगी, "अक इसका मतलब तो छोरा सही कह रहा, बूढ़ा कुछ ले रहा।" उसनै जाके अपणे आदमी तै बताई कि बाबा तो कुछ ले रहा है, सिक्के से खणा खण बाजै, और बोल्या, "हम जां तो लको ले।" बोल्या, "अच्छा।" अगले दिन तो भाई बाबा की रोटियां में घी बूरा और रोटी आई, उसतै अगले दिन चूरमा आ गया, उसतै अगले दिन हलवा आ गया। कहणे का मतलब यो है भाई, अक बाबा की होण लगी खूब बढ़िया आव बैठ। 2-2.5 साल पीछे भाई वो बाबा मर गया। जब वो बाबा मर गया तो बहू तो भागी गई और जाके बाबा की वो पोटली काढ़ी उसनै और काढ़ कर लेकर सूधी सुनार के घर। अब जैसे ही सुनार के धोरै गई, सुनार का हंसण लग्या। बोली, "अक ल्यो ये पोटली ले लो म्हारे बाबा की, म्हारा बाबा मर गया और इसके बदले हमनै रुपया दे दे।" तो वो सुनार का हंसण लगा देख के, बोल्या, "ये सारी करामात मेरी ही है बेटी, ये सारे सिक्के लोहे के हैं, ये सुन्ने के ना बेटा। उसके कान्ना में मुरकी थी, वा मुरकी पिंघळा कर मन्नै इन सारे सिक्क्यां पर पालिश कर दी। तमनै जो आव बैठ मेहनत करी थी ना, बस उस मुरकी जितनी करी, सो मुरकी जितना सुन्ना है इसमें, बाकी तो सारा लोहा है।" तो भाई, दुनिया आज के टाइम में माया की भूखी है, आव बैठ की, इज्जत की कोई भूखी ना है, सब माया के भूखे हैं भाई। ये सब माया का जाल है। राधे राधे।